अस्सलाम वालेकुम नाज़रीन, धरती टाइम न्यूज़ ऑनलाइन सां गॾु आऊं आहियां इमरान अली गोपांग। ख़बर शामिल कयूं था दादू खां माजिद शाहानी जी रिपोर्ट मुताबिक़ सीनियर सहाफ़ी लेखक असगर खान मल्ला बिना मुक़ाबले नेशनल प्रेस क्लब जो सदर चूंडजण बाद दादू शहरनि सियासी समाजी मज़हबी अदबी तंज़ीमनि जे कारकुननि पारां मुबारकबाद ॾियण जो सिलसिलो जारी आहे। सरदार मोहम्मद अयूब मल्ला, KIN न्यूज़ जे रिपोर्टर मुजतबा बिरामाणी, ताहिर हुसैन नाइच, PP जो सीनियर अॻवान अली असगर सोलंकी, सुन्नी पावर पंहिंजे साथियुनि सां गॾु पहुची विया। जन नेशनल प्रेस क्लब जे उहिदेदारनि नेशनल प्रेस क्लब जे सदर असगर खान मल्ला, नाइब सदर शकील लाखो, सीनियर नाइब सदर जुमन बिरामाणी, जनरल सेक्रेटरी अकील लाखो, डिप्टी जनरल सेक्रेटरी सदाम लुंड, ज्वाइंट सेक्रेटरी माजिद शाहानी, इंफॉर्मेशन सेक्रेटरी अली बलोच, खजांची अकरम शाहानी खे गुलनि जा हार पाराए गुलनि जी वर्खा कई ऐं मुबारकबाद ॾिनी। उन मौक़े ते सीनियर सहाफ़ी लेखक असगर खान मल्ला चयो त निहायत शुक्रगुज़ार आहियां लख थोरा सजणनि जा जेकी दिलबर मूं वटि नेशनल प्रेस क्लब में ऑफिस में हली आया ऐं गुलनि जा हार पाराया ऐं मुबारकबाद ॾिनी। आऊं असगर खान मल्ला नेशनल प्रेस क्लब जे सदर जी हैसियत सां पंहिंजे दोस्तनि जो हर दुख सुख में साथ ॾियण जो वचन कयां थो।